तो वो अपना पति जी से कहतड़ी, उनकर पति जी जाता देवघर, तो कहतड़ी अपना पति जी से कि ये स्वामी देवघर नगरी में बड़ा भीड़ होखेला, जाए तो ई बात का ध्यान रखो कि सबसे पहले तो भोलेनाथ पर जल चढ़ाई, लेकिन मेला में भुलाइब जन, हमरा खातिर बिंदी जरूर ले। तो कैसे कहतड़ी, देवघर नगरिया जइहा